अज्ज उत्पना कास्ती ऐ ते एह्दी कथा शुरू करने कोला पैह्लें इक बारी बड़े प्रेम ते भक्ति भाव कन्नै बोलो, "विष्णु भगवान की जै, एकादशी माता की जै।" कथा अनुसार भगवान आखदे, जेह्ड़ा कोई कास्ती दी कथा प्रेमपूर्वक सुनै, ओह्दी करोड़ों जन्म विष्णु लोक च पूजा होंदी। ते सारें शा पैह्लें एह् कथा श्री कृष्ण भगवान ने कुंती पुत्र अर्जुन गी सनाई ही। उ'नें सनाया हा कि अज्जै आह्ली कास्ती आह्ले दिन कास्ती माता दा जन्म होएआ हा, जेह्ड़ी विष्णु भगवान दे शरीर चा उत्पन्न होई ही, तां करियै इसी उत्पना कास्ती आखदे। ओह् कि'यां पैदा होई ही? इक मुर नांऽ दा दैत्य हा, जिन्न इंद्र आदि सारे देवताएं गी जित्ती लेदा हा। ते इक दिन ओह् दुखी होइयै सारे देवता शिव शंकर भगवान कोल गे ते आखन लगे, "हे महादेव, मुर दैत्य दे डर दी बजह कन्नै सानूं स्वर्ग छड्डियै मृत्यु लोक च आइयै पृथ्वी पर रौह्ने पवा दा। ते महाराज, अस बड़े दुखी आं, सानूं इस महान दुख कोला छुटकारा दोआओ।" ते महादेव बोले, "हे देवताओ, तुस विष्णु भगवान कोल जाओ।" ते सारे देवता क्षीर सागर च शेषनाग उप्पर शयन करा दे विष्णु भगवान कोल गे। उ'नेंगी प्रणाम कीता ते अपना सारा दुख दर्द सनाया कि सानूं इ'यां इ'यां दैत्य न जेह्ड़े, उ'नें स्वर्ग चा बाह्र कड्ढी ओड़े दा ते आपूं स्वर्ग च राज करा दे। विष्णु भगवान आखदे, "ओह् केह्ड़ा दैत्य ऐ जिन्न सारे देवतें गी जित्ती लेदा?" फिर देवता सनांदे कि पराने समें च इक नाड़ी जंग नांऽ दा दैत्य हा, जेह्दे पुत्तर दा नांऽ मुर हा ते जेह्ड़ा चंद्रावती राजधानी च रौंह्दा ऐ और उन्न सारे विश्व गी जित्ती लेदा ऐ। हे भगवान, कृपा करियै साढ़ी मदद करो, सानूं स्वर्ग बापस दिलाओ। फिर विष्णु भगवान ते बाकी देवता सब किट्ठे होइयै चंद्रावती नगरी च आए ते मुर दैत्य हा जेह्ड़ा, ओह् विष्णु भगवान कन्नै युद्ध करन लगी पेआ। ते विष्णु भगवान जेह्ड़े बी अस्त्र-शस्त्र कन्नै प्रहार करदे हे ते ओह् अस्त्र-शस्त्र फुल्ल बनियै मुर दैत्य पर बरखा करदे हे। ते फिर ओह् आपस च मल्ल युद्ध करन लगी पे। ते अंत च विष्णु भगवान विश्राम करने दी इच्छा कन्नै 48 कोस लंबी हेमवती नांऽ दी गुफा च शयन करन लगी पे। ते दैत्य ने उसी सुत्ते दे दिक्खियै ओह्दे पर प्रहार कीता। ते चिरें गी भगवान दी देह चा इक दिव्य कन्या अस्त्र-शस्त्र लेइयै प्रकट होई ते मुर कन्नै युद्ध करन लगी पेई। उन्न मुर दे अस्त्र-शस्त्र दे टुकड़े-टुकड़े करी ओड़े। ते फिर ओह् दैत्य जेह्ड़ा ओह्दे कन्नै मल्ल युद्ध करन लगी पेआ, हत्थो-हत्थ युद्ध करन लगी पेआ। ते कन्या ने उसी इक धक्का मारेआ ते ओह् बेहोश होई गेआ ते ओह्दा सिर कट्टियै यमलोक च पजाई दित्ता। ते जिसलै विष्णु भगवान दी निंद्रा खु'ल्ली ते मुर दा सिर जेह्ड़ा ओह् कटोए दा पेदा हा। ते भगवान आखदे, "इसी कु'न्न मारेआ?" ते कन्या हत्थ जोड़ियै खड़ोई गेई। आखदी, "हे भगवान, एह् दैत्य थुहानू मारा दा हा ते मी थुआड़े शरीर चा उत्पन्न होइयै इस दैत्य दा वध करी ओड़ेआ।" भगवान आखदे, "हे कन्या, तू इसी मारियै सारे देवताएं गी सुखी कीता ते मी तेरे पर बड़ा खुश ऐं, कोई वरदान मंगी लै।" ते कन्या ने वरदान मंगेआ भई जेह्ड़ा कोई मेरा बर्त करै, ओह्दे समस्त पाप नश्ट होई जान ते अंत च स्वर्ग दी प्राप्ति होऐ। ते अद्धा फल रात्रि गी मिलै ते ओह्दे कोला अद्धा फल इक बारी भोजन करने आह्ले गी मिलै। भगवान आखदे, एकादशी व्रत दे बराबर होर कोई दूआ बर्त निं ऐ। होर जेह्ड़ा कोई एह्दी कथा पढ़दा, सुनदा जां सनांदा ऐ, उसी अश्वमेघ यज्ञ दा फल मिलदा ऐ। बोलो विष्णु भगवान की जै, एकादशी माता की जै।